मयूर विकास चव्हाण, एर पोतो आरुष विकास चव्हाण, एसे औरंगाबाद एर बारक्या जमाई पोत, एनु सामती 101 रुपया। शिवाजी परसराम राठोड, हमारो कृष्णवाड़ीरो जुनो भजन करी, वो हमार मामा सम सुद्धा 21 रुपया आवच। उंदूर सातोसात भोजू उमाजी चव्हाण आडे यांचे मोठे जावई इंजिनियर आशा भोजू चव्हाण, मोठी मुलगी राजेश भोजू चव्हाण, अर्जुन भोजू चव्हाण, हे समस्त चव्हाण आणि राठोड परिवारावरती सुद्धा, हा, उंदूर सामती सुद्धा 101 रुपयाने। तसेच बळीराम गोविंद राठोड, नात जावई, हे गोपीनाथ मामारो पोतो जावई, इंजिनियर पुणे, कुसुम राठोड पोत बेटी, ओर सामती सुद्धा 101 रुपया आवच महाराज। धन्यवाद। कोई 101 रुपया, कोई 201 रुपया, नात जावई, पोत जावई आणि जमाई वडीते देखील 201, 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद। भगवानेर आशीर्वाद। उंदरो चक्कर एकच केणु छ की वो हमार कैलासवासी गोपीनाथ आडे वंदून स्वर्ग माई पुण्य पावटी म्हणो, आज जागा म्हणो, आज बापेच्या बाळकते हुए करतानी काई ये भेने भेने विचार करीच। आपणे बापून करत काई ये, आपणे बापू ई ए चपली डोळाती कधी काई नी। करतानी भेन आजी बेटी काई करी शिवा? काई का महाराज? ए कुणास सेना भला बाबलिया। कुणास सेना भला बाबलिया। बेटी केरी छ। तू कुणसे देशेन बोलाव बाबलिया? हो। तू कुणसे देशेन बोलाव बाबलिया? राजाराम पवार। कोणी कृष्णवाडीरो छ रे? हा, महाराज। ई हमार आंगेर पिढी भजन तबले वादन करी छो। हमार आंगेर। हा। हा। ई हमका कालचा कोलान भुकुमणी मेला के हम वरल छा, पण हमार परल छो। हा, महाराज। तू कुणाचे देशेन करतानी। हा, महाराज। ए बापू, तू हमने छोडतानी डगर गो। ए प्रभु, हा। तन श्री सेवालाल माऊली, तोन अतरीच अपेक्षा कराचा, ई हमार माईती एक आत्मा, ई हमार एक जीव आत्मा, तारे सम आयच। ये जीव आत्मा चिरकाल शांती दे। ये आत्मान तार पगेरो खडाव करतानी तार चरणे कन काढे। अतरीच अपेक्षा हम बाळकाचा, कारण का ई चकेर मुंडे मारून मनक्यार हमारे। के नानक्याती मोटे भाई, नानक्या नानक्या रेवाळो, मोटे मोटे सरीको रेवाळो। आसो मनक्या ई हमार नगरी छोडताणी डगरगो, ई विश्व छोडताणी डगरगो, करताणी तो नाम कळवळा करताणी, ओ संत श्री सेवालाल माऊली कंती अतराज अपेक्षा बाळगाचा, ए प्रभु, येने एरी आत्मान शांती, एर आत्मान चिरकाल शांती मळिये, आज जागा ज करताणी अतरी अपेक्षा बाळगते हुए एक बार असो भजन बोलताणी, हा भजनेना कारण का हम तांडे व्यक्ता हमारो हरिभक्त परायण शंकर महाराज आणि मग कारण का अंगाडी शंकर महाराज लेवा भजन थोडं काई काई को भानगड काई मन कळी कोनी। कोनी, कोनी, अब काई थको अंगाडी शंकर महाराज लेवा भजन, पण मन हुक करना को माफ गडबडीती आन बेटो तो हुक कर के ना, मन बोले टाइम वाला कोनी, टाइम पर हुक कर को मा। हो जाओ। माळी वेगो भागे बहादर आहे, कळी केरी लागे रे फुकार रे। माळी वेगो भागे बहादर आहे, कळी केरी लागे फुकार रे। माळी वेगो बागे मा हाजर, कळी करे लागी पुकार। माळी वेगो बागे मा हाजर। माळी वेगो बागे मा हाजर। कळी बोलत आहे गाणे देविया। माळी वेगो रे बागे मा हाजर। अन कळी करे लागी, पुकार करे लागी कळी। कना मामा, कना कळी करी पुकार? हाव महाराज। कना करी कळी पुकार? कना करी? माळी जना बागे मा आवतो तर। कना पुकार करतो? माळी वेगो बागे मा हाजर। माळी वेगो बागे मा हाजर। कळी बोलत आहे गाणे केला। फुलले ना माळी तोरेला। पाळी ठाये पाणी सवार आहे। जना पछ माळी जना बागे मा गोच। हा। इन प्रमाण छ मना। हा महाराज। ठाणे बरोबर जन्मी कुणसी बोलून शिवा। जमीन जमीन तोन तो अजिबातच नाही। मन कोण रे? हा, प्रमाणेरो सिद्धांत ग्रंथ कोण? प्रमाण तुझे कुणसे बा? हा। माळी आमत देख के कलिया करे पुकार। हा। फुली फुली चुन लिया कल हमारी बार। हा। ई माळी बगीचा मा आवच, आवच। फूल तोडी दोच, आवच। जना पछ ओ कळी पुकार करी, पुकार। फुलेरी वात काई बोला। काळी रे मारा हातेला। माळी आताणी बगीचाम आताणी फूल जना तोडले जारो छ, जना वात ओ कळीन कळगी आणि कळी ढळहाळ रोरी छ का? रोरी छ, बळद मांगे मुंगाय छ शेठ बेटे। का रोरी शिवा? हा, महाराज। का रोरी छ? चालेल। सवार हमार पाळी छ। छ, छ। आज कळी छा, हा। सवार फूल वेवाळी छा। हा। आणि हमने भी वो माळी आताणी तोड्याळो छ। करताणी कळी ढळहाळ रोरी छ, ढळहाळ। दास बांडे सातेरो रे बाळा। माते बाळा हो गो हे काळा। काळा रे केली नाचाळा रे। काळा रे केली नाचाळा रे। आहो। तो बोलते बोलते एक हमारो गुरुवर्य बंधु महाराज नवीन भजन, कारण का वोरो काई दिल खजावतन काई बशिवा। उ म भजन केतो नवीन भजन देन वाट लगाड, जुने भजन मत बोल, उ सांभळ रोच, जुने भजन बोल मत के तू। वो जुने भजनात सगळा करी। फुटा पडावा। ए, हा। वो कोण रे? वो काय केलं, वर नाम का तो, आज काय आयो? पण मन शिकाय आज गेलो। हमार भजन झाले बरोबर सुधरा बोलणी कमी एखादी। कोणी? ऊ कथा, नवीन भजन बोलो। हा, चाल करतो। नवीन, हा। काहीतरी नवीन केलो। हा। जुने भजन मत कर। हा। जरा एक नवीन, एक 5 मिनिट वेस्ट ले दो। हा, हा। टाइम डबर गो। बोलो नवीन भजन एक ले सारू। चालेल, 10 मिनिट चालेल। नवीन भजन ले सारू। वने ई हमार हरिभक्त पारायण शंकर महाराज, हमार हरिभक्त पारायण उत्तम महाराज, वो आठ रकम, आठ विचार देवाळ छ। बोलता बोलता एखादी शब्द अपशब्द वेजाये, अर्थेरो अनर्थ वेजाये, बेटी के मंडळीन रात्रभर मन एकांत दिन चान्स मळिये। बाद में हमारो शिवा कदू शिक्षण प्रिया रमेश तुकाराम राठोड, उज्ज्वला रमेश राठोड, समाधान रमेश राठोड, दिग्रस, एन समती 51 रुपया, राजू मारुती आडे, सुनीता राजू आडे, राम कोळा एन समती 50 रुपया। धन्यवाद, भगवानेर आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। बालाजी महाराज भजन सांभळताणी रमेश तुकाराम राठोड, उज्ज्वला रमेश राठोड, समाधान रमेश राठोड, ही बारकी भांजी आणि बारक्या जमाई दिग्रस आणि राजू मारुती राठोड, सुनीता राजू आडे, रावण खोळा, दोई भांजी समती आणि दोई जमाई समती, मार मामा एक मला नकार कोण दिखेताणी, 51 रुपया बालाजी महाराज शिकवले। धन्यवाद। आतरा मनक्या पण ए मांडवा हेट, ए मंडपे हेट बेटेता, पण एक मूर्ती दकारी कोनती, करता दुःख वेरोच। ए प्रभु, ये हमार जे आत्मा ता समाहित, ओ आत्मान चिरकाल शांति मळे दे, ओ आत्मान हमार चैत्य वडी, हमार उत्तम महाराज, हमारो हरिभक्त परायण भाई, हमारो शंकर महाराज, उई भी ईद केवाळो छ, कारण का ओर आत्मान चिरकाल शांति मळे दे। दूसरो काई प्यार छे, वो चारे मुंडे मायरो मनक्या डगर को करताई, ओतरा दुःख है, दुःख। दत्ता दिगंबरा आवो, स्वामी मला भेट द्यावो। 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 शंभू सिद्धराजा राजा, नमस्कार माझा। शंभू सिद्धराजा राजा, नमस्कार माझा। भाऊ दिगंबरा आवो, स्वामी भेट मला द्यावो। दत्ता दिगंबरा आवो, स्वामी भेट। चंद्रनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की। सेवा। हा, तो हा। कोण? हरिभक्त परायण हमारो शंकर महाराज। शंकर महाराजेन विनंती छ। हे जिन करी पर्या भजन, ह्या मत शंकर महाराजेरो। फीस बहुत द्या, हम द्या सर फीस कती, फीस कती। फीस बकळ दे, चार पाच फीस देना के सामने निकला। हमारो हरिभक्त परायण शंकर महाराज, एन विनंती कराचा की आपण